मैं दू ठा डौकी राखे हंव राम भरोस। दू ठा डौकी। महू ला कम झिन समझबे बड़खा, मोरो करे हे दू दू ठन डौका। एक झन ह खेत खार कमाथे, एक झन ह मोर गोड़ हाथ लगरथे गा। गोड़ हाथ लगरे के तेल ह सिरा गे हे मोर डौकी, दू ठा ले आबे 2 रुपया के। अउ तैं दू ठा डौकी काबर रखे हस यार? देख, एक झन के गोड़ हाथ लगरथा अउ एक झन के कपड़ा लत्ता ल धोथा रे पगला। अब महू राखिया दू दू ठन डौकी। ले त मुंह मीठा कर ले। भेंटू के हाथ ले खाबे। हर घर में जरूरी दू डौकी, दू डौका। जय हिंद। कौन है ये लोग? कहाँ से आते हैं ये? ए, भंगड़ा पाले, भंगड़ा पाले, ए, गोभी खा ले, गोभी खा ले, ए, डंडा खाबे, डंडा खाबे, हे, हे, हे। एला काय होगे रे? डंडा लाना रे। कोन ए रे हा? आई? तैं मोला नी चिन्हेस, महाकाला मैं, यमदूत भेजे हे मोला, तोर कस मुरुख मनसे मन ला मारे बर। मउहा के चढ़ा डरे कस लागत हे। कोरोना काल चलत हे, अतके धुरिहा धुरिहा घुंच के हावन हमन, ऐ, 40 घंटा ले खड़े हे कना चौर बिसाए बर, अउ ते साले खेखार खेखार के थूकत हस कना बे, ऐ, बीमारी फैलात हस, बुद्धि अन्नो नहीं है एको दाना के। कैसे आदमी यार, गुटखा खात रहे भाई, थोकन दे थोकन। मास्क पहन, नहीं तो चार कोर्रा लगाहूं खींच के, तोरे चलते तो बाढ़त हे जम्मो बीमारी ह। अरे मंगलू, बांच गेन रे, गुटखा नहीं खातन त, नहीं तो एकर जगह हमी मन ला ठोंक ठाक दे रतिस। देखे, मैं स्टाइल मारे त मोला जल्दी चौर मिल गे। तुमन चैनल सब्सक्राइब करके राखो, मैं झाड़ू मार के आत हूँ। हे, ई टूरी हमर दाई के सांटी अउ करधन ल चोराए हे। समझ रहे हो? समझ रहे हो आप?